सरकारी नौकरी वाली हरे, पटवर्नीन हे। अबे तोर भाग ला सहारा बे, अइसने नौकरी वाली डौकी ना तोला दोबारा नहीं मिले। शुरू से लेके लास्ट तक कहीं ना कहीं मतलब लड़ाई झगड़ा करत, कॉमेडी करत नजर आबो। कहाँ है तोर बाहुबली? 1 मई होना है सब झन ला। 1 मई के सब झन ला 1 मई होना हे, अइसे बोलत हे। हाँ। नया मूवी आवत हे अमन भाई, आप मन के फिर से बैक टू बैक आप मन के पिक्चर भी देखथन। एमा हंसवाए हो, रुलाए हो, का करे, बतावा थोड़ा आप मन के कॉमेडी। सबसे पहले तो सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ और भैया ला धन्यवाद। हाँ, एमा मोर वही कैरेक्टर है जो बाकी मूवी में हवे, वो वैसे सेम नहीं है, मतलब थोड़ा से यूनिक है, कॉमेडी है, लेकिन हंसवाता हूँ मैं। अउ मोर साथ है मोर को एक्टर भूमिका, मोला अच्छा से मतलब अच्छा ट्रीट करिस हे, मोर साथ केमिस्ट्री जुड़िस हे एकर साथ, और दोनों के हमन कॉमेडी करथन बहुत ज़्यादा। आप लोग बहुत अच्छा से हमन के दोनों झन के कैरेक्टर देखे मिली बढ़िया से। हाँ, और अलग-अलग पिक्चर में आप मन ला हम देखथन, अलग-अलग किरदार में भी देखथन, कतेक हंसवा है मूवी के एक्सपीरियंस बतावा। पहली तो सबो संगवारी मन ला मोर जोहार प्रणाम हवय। अउ रही बात ये वाला प्रेम रोग मूवी के, तो फर्स्ट बार अमन के साथ काम करे हव, ऐसे नहीं लगत रहिस कि पहली बार काम करत हन, बहुत अच्छा लगिस हे। मतलब एकर साथ कुछ चीज़ ला सिखाए भी कि दे मतलब ऐसे कर, ऐसे करके ना, तो बहुत अच्छा लगिस हे। वो हंसवाए वाला बात, हर पिक्चर में हंसवाथन, अब एमा एक अलग जोड़ी के साथ आबो त, है ना, तो ये बहुत ज़्यादा, एमा भी बहुत ज़्यादा कॉमेडी, काबर कि हमन एमा शुरू से लेके लास्ट तक कहीं ना कहीं मतलब लड़ाई झगड़ा करत, कॉमेडी करत नजर आबो। सोशल मीडिया में कॉमेडी करे के बाद पिक्चर में जब कॉमेडी करथव त कतना चुनौती रहिथे, का कुछ खास बता? सोशल मीडिया में कॉमेडी करना बहुत आसान है। अच्छा। लेकिन काबर कि वो छोटे से फ्रेम रहिथे और ये बड़े पर्दा रहिथे, तो ओमा बहुत टफ रहिथे। काबर कि एमा अपन स्क्रीन प्रेजेंटेशन बहुत तगड़ा दे लगथे, बहुत बेहतरीन दे लगथे। काबर कि ये रील में का है, ते बार बार रीटेक ले सकथस, लेकिन ये बड़े पर्दे में बार बार रीटेक नहीं ले सकत है। अच्छा। डायरेक्टर चिल्ला समय के विशेष ध्यान समय के विशेष ध्यान दे लगथे और अच्छा से कम समय में तो बहुत अच्छा एक्टिंग करके दिखाए लगही। तो ये बहुत टफ रहिथे और एमा स्ट्रगल और मेहनत बहुत ज़्यादा है। तो एमा कॉमेडी तो मतलब कर सकथस, लेकिन अगर तैं जुनूनी हस, मजबूत हस, त तैं कर सकथस बहुत कम समय में भी। तोला ककरो परमिशन और ककरो एप्रिसिएशन की जरूरत नहीं है, तैं कर सकथस बिल्कुल। सही बात है संगवारी, सोशल मीडिया के जमाना में आजकल हर किसी के पास मोबाइल है, तो हर कोई एक्टर बन सकत है सोशल मीडिया के जरिए से। रील में अपन एक्टिंग ला देखावा। भूमि, आप मन भी बहुत ज़्यादा रील भी बनाथा, तो जब आप मन एक्टिंग की दुनिया में आए तो रील से ही लोगों मन आप मन ला चुने रहिन या फिर कहीं जाके ऑडिशन दे रहे हो? ये गलत बात है, लोगन मन ला भ्रम रहिथे कि हमन सोशल मीडिया में वायरल हो जाबो त हमन ला पिक्चर में काम मिलही। भ्रम घलो करे और सही घलो करे। अउ संगवारी हो, लगथे आसान है कि फिल्म लाइन में जाना आसान है करके, लेकिन एक दू पिक्चर करे के बाद इंसान ह बैठ जाथे, है ना? तो अपन एक्टिंग ले निखारे के एक बहुत बड़े जरिया रहिथे इंडस्ट्री है, मतलब फिल्म लाइन, है ना। अउ हमन ह कॉमेडी तो छोटे मोटे मोबाइल में कर देथन, लेकिन ओकर से ज़्यादा टफ रहिथे फिल्म लाइन में काम करना, काबर कि आप मन ला कई झन ऑडियंस के सामने काम करे ल पड़थे, डायरेक्टर रहिथे, प्रोड्यूसर रहिथे, बहुत झन रहिथे। मतलब ओतका टाइम इंसान के पसीना छूट जाथे कि हमन कैसे का बोलबो, काबर कि पूरा डायलॉग, मतलब जतका लंबा डायलॉग रहिथे ओतका ला बोलना रहिथे। अमन भाई, आप मन एमा हीरो के भाई के रोल प्ले करे हो या फिर दोस्त से, या फिर का चीज के रोल प्ले करे हो, किस तरीका के चुलबुली कैरेक्टर है? मैं हीरो के दोस्त हूँ, मतलब महू हीरो हूँ। अच्छा। हीरो को दोस्त हूँ, मतलब महू हीरो हूँ। हीरो अरे, हीरोइन के दोस्त? हाँ, तो वो हीरोइन है। हाँ, वो हीरोइन है, वो हीरोइन है। अच्छा। अउ मोला लगथे एमा कोई हीरो हीरोइन या कोई साइड कैरेक्टर के मोहताज नहीं है। एमा सब हीरो है, जितना कैरेक्टर सबके मुख्य है, सब एकदम मस्त है, मलंग है, अपन अपन दुनिया में सबके कैरेक्टर है, सबके अलग अलग कहानी है। और अनिल भाई करन में ये मोर तीसरा है। अच्छा, सरकारी बहुत सारा मूवी में अपन हर साथ काम सरकारी अफसर और ये प्रेम रोग हो गए, एक और है भभूत, ओमा तीनों झन हमन भाई, और उनकी केमिस्ट्री बहुत बढ़िया है। अच्छा, का मतलब दो झन के एकदम हर पिक्चर में था, का वजह का है? स्टोरी डिमांडिंग करथे और मोला लगथे कि भाग्य हमर मन के दो झन के में लिखा है, और दोनों के अनिल अमन, और दोनों झन को सोशल मीडिया केमिस्ट्री भी मायने रखथे कभी-कभी, केमिस्ट्री है ना? और भाग्य में ऑडियंस मन पसंद करथे बोल जाथे। ऑडियंस मन वैसे पसंद करथे, सरकारी अफसर हमर जोड़ी बहुत पसंद कर रही है। तो अब भाग्य बोल सकथन भी वाला। और अच्छा भी है, और वैसे मैं काम करत रहूँ निरंतर, अनिल भाई और मैं एक साथ जिंदगी भर। संगवारी, हम बातचीत करत हन प्रेम रोग पिक्चर के बारे में। भूमि और अमन मन के आप मन कॉमेडी ला देखा, बहुत ही बढ़िया है। एमा 1 मई के आप मन के नजदीकी सिनेमा घर में लग जाए संगवारी हो, और देख सकत है 1 मई के। सब कोई ला। हाँ, 1 मई के सब कोई ला। आना है। 1 मई होना है रे। 1 मई होना है सब झन ला, हाँ, 1 मई, 1 मई पोस्टर होना है। का? 1 मई होना है सब झन ला। 1 मई के सब झन ला 1 मई होना हे, अइसे बोलत हे। हाँ। तो चला, ऑल the best दोनों झन ला, बहुत बढ़िया आप मन के एक्टिंग ला लोगन मन पसंद करे, ऐसी ही एंटरटेनमेंट करा हमार इंडस्ट्री में। धन्यवाद भैया, धन्यवाद, thank you so much. 1 मई के आहा सब झन संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सब झन के अगोरा रही और हमर मूवी ला अप्रिशिएट करहू, बहुत मेहनत करेन आप मन बर। और thank you so much भैया, thank you so much cameraman भाई ला, thank you so much Bhumi, thank you so much सब झन, जितना आर्टिस्ट है सब झन ला, thank you so much और लव you all.